जय जोहार, स्वागत है आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज में। मैं हूं आप मन के संग प्रकाश। अब खबर 36 में आगू बढ़थन। देश भर म महिला मन के ऊपर होवत अत्याचार, बलात्कार जैसे गंभीर घटना ला लेके अब पूरा देश म महिला संगठन मन भी सकलात जावत हे। फिर चाहे उत्तर प्रदेश के घटना होय या फिर छत्तीसगढ़ के। उत्तर प्रदेश म होए बलात्कार के मामला ला लेके पूरा देश म महिला संगठन मन सक्रिय हो गए हे। वहीं छत्तीसगढ़ के कोंडागांव अउ बलरामपुर म भी बलात्कार के मामला ला लेके महिला संगठन मन विरोध करत हे। छत्तीसगढ़ के कैबिनेट मंत्री शिव डहरिया ह बलात्कार के जैसे संगीन मामला म कहे रहिस हे कि ये एक छोटे घटना है। महिला मोर्चा ह कैबिनेट मंत्री अउ प्रदेश के मुख्यमंत्री ले गुहार लगाए हे। महिला मन के सुरक्षा बर कारगर उपाय निकाले के बात करे हे। महिला मोर्चा ह प्रदेश म महिला मन के ऊपर होवत अत्याचार अउ बलात्कार के घटना ऊपर रोक लगाए बर पूरा प्रदेश म धरना प्रदर्शन अउ रैली निकाले के बात कहे हे। भाजपा महिला मोर्चा अउ आदिवासी महिला मोर्चा शासन ले मांग करत हे कि दुष्कर्म पीड़िता ला न्याय अउ उचित मुआवजा देहे जाए। भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा और आदिवासी मोर्चे द्वारा दोनों के संयुक्त रूप से आज राजधानी में धरना प्रदर्शन किया जा रहा है। भारतीय जनता पार्टी के प्रदेश अध्यक्ष हमारे विष्णुदेव साय जी के आदेशानुसार यह कार्यक्रम धरना, मेन उद्देश्य ये है हमारा कि जो आज बलरामपुर की घटना हो या कोंडागांव की घटना हो या धनोरा की घटना हो, बस्तर हो या सरगुजा हो, इन दोनों जगहों में आज बलात्कार या रेप की घटना बहुत बढ़ते जा रही है। और हम महिला मोर्चा और भारतीय जनता पार्टी यह मांग करते हैं कांग्रेस सरकार से कि उन बहन बेटियों को न्याय दिलाए और उनका जो भी उनकी क्षति पहुंची है, वो क्षति उन्हें मिलनी चाहिए। भारतीय जनता पार्टी अनुसूचित जनजाति मोर्चा और भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा के संयुक्त तत्वाधान में एक दिवसीय धरना का आयोजन किया गया है। जैसा कि आप सभी लोगों को विदित है कि जब से प्रदेश में कांग्रेस की सरकार बनी है, तब से आदिवासी महिलाएं, पिछड़े वर्ग के लोग, इन पर प्रताड़ना और बलात्कार जैसी घटनाओं में बेतहाशा वृद्धि हुई है।